तो दोस्तों हम सोचा तनी इहे बात कबे से कि टोला में के मेहरारू के, खास करके गांव के मेहरारू के कुछ करे आवे चाहे मत आवे, ओकनी के खाए बनावे आवे चाहे मत आवे, लेवा सीवे आवे चाहे मत आवे, ठीक बा, कोनो काम मत आवे, कोनो फर्क नहीं के पड़े वाला। लेकिन गोतनी से ताना सुनी कैसे करे के बा, गोतनी के ताना कैसे मारे के बा, कुछ गलती पे ओकरा के छीले के बा कैसे, ई तो बहुत बढ़िया से आवेला। और ये चीज हम खुद अपना मोहल्ला में और अपना घरे देखनी हो खास करके, ठीक बाटे। तो बताई कि साला कोनो चीज के ओके दो तो ओकरा के टाना सुनी कह के दिला का फायदा बाटे। तो ये हमरा बुझाइला कि साला मेहरानू जात सही में बदनाम बाड़ी सने ई सब के चक्कर में। कोने कुछ करे आवे चाहे मत करे आवे, बिना माने मतलब के चुगलई या दूसरा के गलती पे छीले खूब आवेला, अपने आप के अच्छा साबित